काई? कुणतरी उघडगो। कोनी? वा। ई संसार आचो छ। वा, वा, वा। आत कोई केरी छे कच। छे रे। अबे लगा कार्तिक महाराज क्यो? हा। खर वात छ। बरोबर छ। तरी वजी वो काई संसारेम पडो कोनती तरी ओन कळगी छ। हा, पड जाय जना आपण आचोच कळिये। मन तो वाटच आवच कोनी। आवच रे। अबे ती आवडा छंचो तू काई छोडिये। पच के देऊ दादा ओ, तूच देखला आबा। कोनी? हाव। कारण एक जाग। वा। संत को। अरे वा। संसार दुःख मूळ। हा। चोहीकडे विंजळ। वा, वा। विश्रांती नाही कोठे, रात्र दिवस तळमळ। शाबास। प्रमाण छ संतेर। वा। करतानी रात्र दन तरी तळमळ विय। हाव। कोनी? वा। तरी आपण येरमाई अद्भुतान मरत रेच। वा, वा, वा। कोनी काई? हाव। जतलगा बापेरो कारभार चालच। वा। ओतलगा बाप मारो मारो कच। कच नी। जतलगा या सासूरो कारभार चालच, ओतलगा सासू मारो मारो कच। कच। आणि जेदन बोडी आव जाच नी, हा, वदन केदचू। सासूबाई ना वाघोबा खा जाणू सारी करता बेन कर। हनु कोनी? हा। वो सासूच के देणो। वा। बेटा, वा। ई घर, हाव, तारो। तारो। ई वावर। तारो। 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 आंगणो। तारो। तारो। वा। ई से परिवार तारो। तारो, तारो। हम भी हा, तारो। तार छा। वा। अरे हनु के देणो याडी? के देणो? ई साकरा डब्बा। तारो। तारो। हा। ई घऊर आटो। तारो। तारो। वा। हनु के देणो? के देणो नी। जना वो खरोखर बोडी वो सासून। हा, देखच। देखच वोनी याडी कचू। पण वो हनु कत कच। पण ये हनु कत केरी जाव। ये हनु केरी। ये काई कच? परभाती उठिये। हाव नी। हाई गोबरेर ओलडा तारो। हाव रे। हाव। ई मोटो ओलडा कपडारो धुना धोयेर तारो। तारो। अन भारा बेटरेस कला वावडा करन तारो। कोनी काई? घरेर चाबी मार। सकरे डबा संदुकेमा। हा। खोडीर डबा। संदुकेमा। हाव नी। खोडीर काई घोळन पियर काई रे? खोडीर सदा डबा संदुकेमा घालता चाबी। तमार घरे चालरोच काई कोनू? कोनी काई? हा। खोडीर डबा। संदुकेमा। संदुकेमा। हा। पत्तीर डबा। संदुकेमा। संदुकेमा। हा। कांदा लसण। संदुकेमा। अन चाबी सासूर कडे। कडे। पछ आबू नवीन नवीन बोडी आवच। महाराज, नुणेन का गोकेनी, हीच कारण कडरो कोनी मग। नुण बी घाल देरी चाबेरी। घाले नी। कोनी काई? हा। अन चाबी लेलं सासू कडे पर। वा। पछ बोडी नवीन नवीन 2-3 मिना देखच। देख। अन बोडीन पेल पावणी बोलायन ओर भाई आवच। आवा, आवा। पछ बोडी ओर मायरेन जावच। जावच नी। पछ ऊ काई करच मालम छ? कनी? पावडर डब्बा। अलमारीम। अलमारीम। हाव। Fair and lovely. अलमारीम। काजळेर डब्बी। अलमारीम। अब काजळेर डब्बी कशाने घालणू अलमारीम? अब काजळेर डब्बी घालणू काय, पण ऊ घालच। घालच। म्हणजे ऊ शिकीनी आते ती। हाव। संस्कार आते ती पडेवर। हाव। कोनी काय? हाव। ओर काई काई सामान छ, आची आची साडी अलमारीम। पण आज चावी सासून दे जाणू नी। दे जाणू नी। कशेन दचू? कशेन दचू? सासू एकानी चोपडन लाल चटक वेन बेटर तो। कोनी काय? हा। विश्वास। हा। विश्वास रो कोनी। हा, हा। कारण, वा, विश्वास रेणू मतवेर छ। रेणू, रेणू। कारण ये संसारेर माई जना हमारो कार्तिक वाद हीच क्यो। वा। आज तम देख रे छो, ई जग जर चालरो ये फक्त हा तो। प्रेमे पर। प्रेमे पर। कोनी काई? हाव। पोथी पढी पढे, पढे न पंडित भया न कोय। वा, वा। ढाई अक्षर प्रेम का तो पढ़े सो पंडित होय। होय। कोनी काई? वा। फक्त अढाई अक्षर प्रेम छ। हाव। आणि मार नाम मारी याडी बाप प्रेम पाडे। आचो पाडे। काई पाडे? प्रेम। हाव नी? हाव। मनक्या कीर्ती किंती बडच। बडा नी। कोनी काई? हाव। कीर्ती किंती बड जाव। हाव। कोनी काई? वा। कारण कीर्ती आची करलो। वा। हा। हा। प्रेमे माई, वा, सबरीर विटेवर भगवान खादो। खागो रे। बरोबर? हाव। करतानी अढाई अक्षर प्रेमे जग चालरो रे भिया। चालो, चालो। पण विश्वास हमारो रेरो कोनी। आहा। सासूरो विश्वास बोडी छेनी। बोडीरो विश्वास सासू छेनी। रोज भिया। आणि सासूरो विश्वास बोडी छेनी। छेनी रे। पण विश्वास जर रकाडे रे भिया, हो। हा, तो काहीतरी काम आचे करणू लागिया। वा। आणि जगेर माई वागण जाणू लागिया, वागण जाणू लागिया। नी तो केरी कोई छेनी। हा। पण अब जास्त प्रेम केपर छ भिया? अब। अब अतरार माई। अतरार एक 5 वर्ष दिवर जास्त प्रेम केपर वेगो? मग के दुख लोकून पुचरो छी। कोनी काई? हा। अब बेटा पर प्रेम छेनी। छेनी। आहा। बेटी पर प्रेम छेनी। छेनी। हा, हा। बापे पर प्रेम छेनी। छेनी। हा, हा। याडी पर प्रेम छेनी। आवळ गोवळ केपरी प्रेम छेनी। गण गोतेत छेनी। प्रेम रो कोनी। हा, हा। आ प्रेम फक्त रेगोच एकच वस्तू पर। एकच वस्तू पर। ऊ काई? मोबाईल। कोनी काई? हा। एक time petrol pump घरेवाळीन भुले, आपण मोबाईल भुले नाही लोक। पेट्रोल पंपे पर? हाव नी। ऊ काई डायरेक्टरच काई होते? अब आतेरेक माटी समोर नाम कुणी तो ना? हा। हमारो हानोज वेगो। हा। माटी ओर मातेम काई चक्कर को? मोबाईल। मोबाईल। हा। फोन लगातो लगातो घरेवाळीन को दशेक उतर, के लागो मन पेट्रोल नाकेर छ। शाबास। अब बाई हेट उतरन पर मुंडो फेरन उबरगी बिचारी। हा। ई पेट्रोल नाक लिदो, पिसा देजरो, मोबाईल काने लगालेन घरन डिगरायो। शाबास रे पट्टे। बाल बच्चा लिया? हा? बाल बच्चा लाय? कोण दिसणार हो? ठीक है, को विचार। आयो तो आयो, 35 किलोमीटर आयो। हा। 35 किलोमीटरला काई बाई ध्यान कोनी आई काई? काई कोनी बी। आणि 35 किलोमीटर बाद double one phone आयो। हा। घरती। हा। छोरार फोन आयो। हा। बाबा, आई कत छ? के लागो हमेन भूक लागरी, होटो फरन देखो तो आईच छी। आईच छी, आईच गायब। म्हणे हा सरकार कोणता? खर वात छी, हसरो कोनी, मग नाम सगट के दुसते में। मत कर। आणि वो माटी वेती बीपी शुगर। जागे पर गाडी छोड देन पडगो माटी। हा। ओन काई वाटो, बाई काई वाटे पडीच कोनी पंपे छ ओन मालम छेनी। मालम छेनी। आवडा प्रेम हेगोच मोबाईलेवर। वा, वा। कारण, अरे आज प्रेम जर करेर विय, तो मनक्या या जीवने पर ये केपर तरी प्रेम रकाडो रे। वा, वा, वा। भाई भेनेरो सुंदर जिव्हाळा छ। हा, वा। याडी बापेरो खूप मोठो उपकार छ। खरं। याडीरो उपकार, सगे बापेरो उपकार। दूध पराई दूधेरी धार। ओन का करे बोला। याडीरो उपकार जगेमा बापेरो उपकार। वा। ऊ पराई दुधेरी धार तमेना। हा। ओन का कररे छो लाचार? का कररे छो? खरं वात छ न रे? हा। याडीन बापच आपणेन जन्म न लिदे ते। तो? याडीन बापच आपणेन जर जन्मेन न लाहे ते। तो काई उपकार रे? कोनी काई? वा। कार्तिक महाराज कोनी जना? हा, वा। ढोलकीवाळेन केरो तो। हा। जना, हा, तार बाप तार दादार घर रन, तार याडी तार, हा, नानार घर रन, जन्मच कधी होतो बदवून रहतो। हा। कोनी काई? वा, वा। खरं वात छ नी, कवडा उपकार छ आपणे पर। हा। हम केदे रे छा। हा। अबेरी बोडी सरळ सरळ आन केदच। हा। एखाद सासू जर काही बोली, हा। काही कमायची कस तुम्हाला सर? काही कमायची। कोनी काई? हा। आवडा खिलारी ओर हवाले किदीच नी। खिलाडी, खिलारी। खिलारी रे। आवडा खिलारी। हमार सामू तो जरसे अच्छे से। हा? आवडा बेटा तोन पैदा करता तार हवाले किदीचू। हा। आणि आबेर छिचार बी असे वेगळे याडी तीन बापे ती जरबेनी। जरबेनी। ओन फक्त आवडती बी येतो। हा, एक लुगाई। कोनी काई? हा। ओन फक्त ऊज आवरच। हा। कारण तुकाराम महाराज एक भजन वातो। वा। मार भिया रे माया तोन घेर मेली। तोन कासरा लगाले आवर मेली। तोन कासरा लगाले आवर मेली। मार भिया रे माया तोन घेर मेली। वा। तार आंकीरो पलक बंद कर मेली। बंद कर मेली। आणि तोन कासरा लगान आवर मेली। वा, वा, वा। कारण ही मायाच आवरच ओन। हा। दुसरं आवरे नी। हा। कोनी काई? वा, वा। जतलग छोरा कुमारो रच नी। वा। वतलग छोरा याडी बापे ती कराई लढाई मारे। मारे नी। काहीच करे नी। कसेन मारी? याडी कजको सांभळच? हा। बाप कजको सांभळच। सांभळच। पण वाया काई वेगो? वेगो। काई वेजाच काई नको। काई वेजाच। एकना सावधान के दिनो। तो बस वेगो रे। आणि माते काई अशीदा पडगो। पडगो। काई वच कोनी, काई नको। काई वचाटच न काई नको। भुवनच मालम। हा। करताणीन, वा। आज आपण देखरे छा। हा। हमार कार्तिक सेज के दिनो। वा। कोनी काई? हा। ए मायाम फसरेच लोक। फसगे। नारळ कतरा नमुनार छ? नारळ? नारळ। ते तीन नमुनार छ। तीन नमुनार नारळ छ। हा। पेलो नारळ। हा। देवळे लेजान फोडेरो। फोडेरो। फोडते बरोबर। हा। पाणी रड जावच। हा। आणि नारळ छोडकान पकडन, हा, पड जावच। पड जावच। ओन समजेरो पक्को मायाम फसरोच। पक्को फसरोच। दुसरो नारळ। दुसरो नारळ। मंदिरेप ले जायरो। ले जायरो। जसो नारळ फोडे। हा, गोबा एकडी न टपर एकडी। कोनी काई? हा। एन समजेरो माया माईती अलग वेगोच। वेगोच। म्हणजे मायाम फसो कोनी। फसो कोनी। तिसरो नारळ। तिसरो नारळ। मंदिरेप जायरो। जायरो। नारळ फोडेरो। फोडेरो। जसो नारळ फुटो। नाकन मुंडो बंद करन आयरो। म्हणजे ही व्यसनी नारळ। वा। कोनी काई? तीन नारळ। पण हम आज देखरे छा, वा, के समाजेर माई 90% नारळ व्यसनी वेगे छे। व्यसनी वेगे छे। कारण हमार दनादन ऍक्सिडेंट वेरे छे। हा। कोनी काई? वा। अरे 60 वर्षेरो बाप लार रेरो छे। हा। अन 50 वर्षेरो, 30 वर्षेरो छोरो आंग चलो जारो छे रे। चलो जारो छे। कोनी काई? वा। गाडी वाळा गाडी थापे। गाडी वाळा गाडी थाटेम छ रे। पण काई करू, मोत वाटेम छ रे। काई करो छो, मोत वाटेम छ। वाटेम छ। अरे तम 90,000ेर, 80,000ेर, 1 लाखेर, 1.5 लाखेर। हा, गाडी लेरे छो। अक्षय कुमारे कन 87 लाखेर गाडी छ। साळा मन का कोनी केरो, मजवटा वाळो रुपये लेवळा। हा? हाव नी। 87 लाखेर मोटरसायकल अक्षय कुमारे कन। कशी की बी गाडी हो? भुका मररो कोनी बी। धीरूभाई अंबानीर कोरी जको 10,000 रुपया लिटर पाणी पीवच कस। केर, केर? धीरूभाई अंबानी। धीरूभाई। तू तार माते वाची। हा। तू मत सोचू। हा। तोन जमेनी हो। म्हणजे वो काई सोनेन पिगलान पिरीच काई? धीरूभाई अंबानीर बाईर सँडल कतरार छ मालम छ याडियो? Sandal? Sandal. हमेन गरज छेनी होती। हमार घरेरी वसाटी है तो हमार फोड़ले होणार कसं। हा। खरं? बाकी युट्यूब जारी। सँडल येतानी जोश मत। हमेन खालडा घडरे कोनी, तू सँडल केरो जी। आपणे बजेटेम आपण रेणो। हा। कार्तिक महाराज जना क्यो आपलो खर्च वाढरो। वाढरो। कोनी काई? हा। ओमज बेजार छा। हा। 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 कारण हा, आपणो बेजार बेजार छा। हा। ओ कोरीर सँडल किंमत मालम छ? हा। कोरीर सँडल? हाव रे। काई छ पच? म वजनेती आडाई बाटी पाव गो छू, तीन खातो तो। जेती तमार दोई जणा लढाई वेरी ती होत। बाई सँडलच मांगरी। मग ये सँडल जीवती मत छेनी तो सँडल मांगरे काई? महाराज सारी जीवती फरको। कसे? सँडल मळरे कोनी। कोनी, वो सँडल आपणे सामचे। हा। कोनी काई? हा, हा। धीरूभाई अंबानीर कोरी। हा। एके कुंडीन क्यू। हा। गाजरेरो। हा। आणि बीटेरो। वा। और जो बैठक बेडरूम रा, हा, ओ जागे पासो नवीन विशेष फूल बनाईस के लागो। वा। तो बक्षीस काई रकाडी ती मालम छ? सँडल तर रकाडी। हाव नी। चलो गो काम। हा। सँडल बात कोनी कर, सँडल जायदा। कोनी, आमला बडा सँडल। कोनी? हा। फूल बनाए वाळे ना। हा। ओन आवड जाणो कस फूल। केन? ओ जो धीरूभाई अंबानीर कोरी मालम छ? तू कना गेतो होत? अरे मग जाऊचू नी दररोज होत, मारण ओ धीरूभाई अंबानीर बैठकच दररोज। म्हणजे आपण असा का प्रेर पडले कुठं आमचं काही? हाव नी? हा। ऊ वर बक्षीस रकाडी ती कच। वा। एक फूल बनाई ती। हा। वो कुंडीर याडी दवाखानेम हॉस्पिटलेम भरती र। शाबास। ऊ मेसेज वो कुंडीन गो। गो। कमाई करो तो हनु करो। करो। करो, फूल बनाओ, फूल। ऊ फूल बनान दिनी बीटेरो। हा। अन गाजरेरो। तू फूल फूल की, सवार लोक रुयन फूल लागे ते से तोडन मळा करिये। और वो फूल दिनी। हा। और याडी बी आज बचगी। केर? हा। वो कुंडी। कुंडी। अन ओर नाम जको व्हाट्सएप पे नाक दिनी कोरी। हा। काम हानू करो। हा। नी तो तटावट गाडी मत चलाओ। मत चलाओ। कारण गाडी वाळा गाडी। मोबाईलेम गाना। वाजरे दंदना। वाजरे दंदना। वा, वा, वा। म काई कीदो? हा। अब मार दररोज आणो जाणो छ। हा। अब मार एक नानक्यासो बिजनेस छ। हा। मग कुणी काई छ लोक। अरे बिजनेस दाढी बसका वराडेरो छ। कोनी काई? हा। नानक्यासो बिजनेस छ। हा। अब कामेती काई लाजा, मारकन छ क्रेशर। हा। फोने जर आई तो पण आटाई नी। तुरी जतानी खळो चालू वेतो, वतानी टका टक आवाज र महाराज। जारेर खळेन लागोच न जगत चलो। हाव नी रोड भस्करच नी। हा। पण तू इयरफोन लिदो मग। कना? कना म्हणजे हा लिदो, कना म्हणजे? हमेन मालम छे जे कना। हा। हा। अब मन फोने आरी पण फोने आटाई नी। आटाई नी। अब कोई कार्यक्रम वाळा फोन लगाव। लगाव। कोई इमर्जन्सी फोन लगाव। आणि ही वाटच देख रो। डोकरा मर कतन जाऊ कतन। वसो काई छे? पच मग इयरफोन लिदो। अब मन वाटो, हा, 100-200 रुपयान मळीये भा। मळीये भा। अब मग गोत काने पर। हा। आणि इयरफोन पुचो। हा। अब इयरफोन आंगाला वेगळे वेते, अब वेगळे आवगेच। अब एकच काने बाहेर साहेब। ओम बॅटरी ओमच छ। उदय। बॅटरी ओमच छ। ओमच छ। ओन चार्जिंग करेरो। ओमच छ। ओमच ब्लूटूथ छ। उदय। से ओमच छ अब। हा। फोन जरी आयो तो वरून बटन दाब दिले तरी इयरफोनेती मोबाईल उपड जारोच। शाबास। मग विचारो कोरेन। हा। मग इयरफोन केवढ्याचा? मल्ले मेलो तो 250-300 लगेच आंगाड्या। आंगाडी। कोर को मन 1700 रुपया। हा, बा। मग एम काय सात आठ इयरफोन छ काय मग? कोनी कला वो एकच सगळं मागेरो छ। मागेरो। मग इयरफोन लिदो। लिदो। फक्त एक महिना वापरो मग इयरफोन। वापरो, वापरो। वो इयरफोनेर मन घटना एक दन घडगी। घडगी। मग वजने इयरफोन घर मेले आयचो। इयरफोनेर नादेम खंडीभरी गावडीम गाडी धकेल दिनो। रेदनी बजार तू। वही पडो जको पडो मामान महाराजनी न लेन पडो। इतरी गाडीम गुता गो पण महाराजनी तो पलाल ठोकली ती। कोनी काय? हा। आवडा परिणाम पडो इयरफोनेरो। हा। का? हा। मग काय हानू काय कोनी सामळ रोतो। पण इयरफोन छोडो जेन कतरा दन वेगे? वेगे नी, अब एक महिना वेगे। पण तो आठच दन वेज नी तू पडो जेन। कोनी रे जाय तू खायचे नी। हा। पच? हा। मग इयरफोनेम काय गाणा कोनी सामळ रोतो। हा। मग भजन सामळ रो माई। हा। पण अब इयरफोन छोरा घालो तो घालो। घालो तो घालो। शिच्या पर? घाले द। घाले तो घाले द। घाले द। 10-20 वर्ष ठीक छ। ठीक छ। हाव नी, विशाले सरी। 15 वर्षा मागले बता मत। 25 वर्ष घाले तो घाले। घाले तो घाले। कोनी काय? हाव। अब एक दन काय वेगो? हा। अब एक मास्तर र, हा, आणि ओर बाप 70 वर्षारो डोकरा। डोकरा। अब वो मास्तरेन केरो। केरो। बेटा। बेटा। काय कर के लागो? एक। तू अब शाळा शिकायन के लागो, तू चलो जारो छे घणमा। हा बदी। अब के लागो मन एक मोबाईल धरा द। धरा द। आणि मास्तर काय कीदो, पेलच पगार उपडी 50,000। हाव। येन काय धराव के लागो साधी मोबाईल। हाव। बा तोन आताच मोबाईल लादूच के लागो। लादिनो। आणि मोबाईल लादिनो वन 10,000 रो। 10,000। अब डोकरा मोबाईल लेलदो। लेलदो। आणि मोबाईल सोबत आयो इयरफोन। हाव। तो डोकरान कोडो, बेटा को बेटा। हा। बा, बा। इयरफोन छ। छ। तोन जर कनाई जर ना आटातो वेतो कानेम घाल के लागो जोरेन आटावच। वा। डोकरा सांभळेन काई सांभळेर। अब डोकरा केर भजन भरेर? सेवा भाया। सेवा भायार लडी। जगदंबा देवीर भजन। जगदंबा देवीर भजन। श्यामकी याडीर लडी। जेता भायार झमरका। हा। परसराम बापूर झमरका, काय कीर्तन। हा। असो सांभळो। हाव नी। डोकरा सात आठ गावडी लेले ताणी जंगलेन चलेगो। हा। आणि खेतेर कोंटान ढोर छोड मेलो। छोड मेलो। आणि वोत लगा मेलो गाना। गाना। कानेम घाल मेलो, हा, इयरफोन। हा। आणि मग कार्यक्रम करन घर चलो आरो। चलो आरो। देखो डोकरा रंगीलो। देख रंगीलो। आतेरेन कोनी केरो है ना, रेगेस डोकरा डोकरा हात। छे रे। ई मारो वात सांभळेनी की नाही? आतेर डोकरा बेस चले। कोनी आतेर वात केरो कोनी मग? हा। ओडी आपणे सामोर केरो छो। हा, ऊच केरो। अब उठ गाना सांभळ रो। हा। आणि मग रोडे पर दी। हा। मग डोकरान मोबाईल वर बेटा धरायच। हा। पण डोकरा काहीतरी आचो सांभळ रो। हाव नी। डोकरा कन गो मग। गो। आणि हाणे अशी वर काने मारी इयरफोन काढ लिदो। काढ लिदो। इयरफोन काढ लिदो। काढ लिदो। हा। आणि ओ मायर गाना सांभळो। सांभळो। डोकरा काय गाना लगा मेलो? हा। मला लगीन कराव पाहिजे। बापरे। पेलोच कडवा। 70 वर्ष डोकरा। 70 वर्ष डोकरा। काय बोल, काय लेगी ले रो। मन वाटो। हा। डोकरार मोबाईलेम एकान भजन विय। विय। एकान कीर्तन विय। हा। महाभारतेर वात विय। हा। पेलेच कडवाम डोकरा केरो, मला लगीन कराव पाहिजे। मको डोकरा। मरतू एक गळे। अब तार 70 वर्षेर वय छ नी। येर सारू कोण काम भेटो बाप। कोनी काई? हा। जना डोकरा केरो, बेटा, मन काई गाना बदलाता नी के लागो, चालतू चालतू आवगोच के लागो। हा। पछ? हा। मग वतेती घर गयो। काळ घालेर सवयच आपणे। मग काई काळ घालो? बता। जसो म घर गो। गो। आणि वो मास्तरेर याडी मन पूछी। पूछी। प्रेम। प्रेम। दाडो हातमेन आवगो, डोकरा तो काई काई वाटेती। भेसी लेन आरोच काई? म को आरोच, चलो आरोच। चलो आरोच। तो डोकरी बिचारी। हा। फोन बी लगाडरी छ कलागो डोकरान। पण फोनच लागरो कोनती कला। हा। म को फोन गिन लागेनी म को राब। हा। ओर मोबाईल सध्या बिझी छ। बिझी छ, नेटवर्केर भार छ। बिझी म्हणजे काई छ, डोकरा लगीन करावं पाहिजे केरोच म को। वा। घाल दिनो काळ। कशन काळ घालू, मग वात केदेन चलो घरन। चलो घर। मन काई मारा मात्रा लांबो चोडो हे बोले जको। हा रे। डोकरा आयो घर। आयो घर। अन डोकरीन दाडी, डोकरी डोकरान देखते बरोबर हाते मारो थैला लेला। हा। अन डोकरान पाणी दे। हा। डोकरी हाते मावडा दंडा लेन उभी। उदे। टेम पास देन उभी। आजो वरक लावा। अन डोकरीन आवाज दिनो। हा। ए डोकरी, हा। पाणी लानी। हा। तोन पाणी दू काई केलागो, आंगड्या कच्चा केलागो, लगीन करेवाळ ला केलागो। ला, ला, ला। पण पाणी देवाळ लावाळच नी केलागो। लानी केलागो ना, आपच केरो तो तू लगीन करा पाहिजे। हा। ऊ केलागो परम्या काळ घालगो बा। घालगो। जना? हा। डोकरा विचार किदो, डोकरा न डोकरी लढाई चालू वेगी। का केरो छू बा? हा। मोबाईल आवडा परिणाम पडगो छ। वा, वा। एकलोच मनक्या। वा। कती बुंबोळीम बेजारो। बेजारो। कती बी जाळेम जान बेटरेरो। हा। चार मनक्या जरी आंगडा देखो तो विदेशी कार्ड आते ते। हा। पेनार काळेर माई। वा। वो देशेती ये देशेती विदेशी कार्ड आव। हा। आप तो मलकेर वात पलकेम सेवा भाया केगो वात आज छ। आज छ। पण आपण वापर गैर कररे छा। हा। कोनी काई? वा। ओतराम डोकरा डोकरी लढाई वेगी। वा। आणि डोकरा डोकरी लढाई वेगी, डोकरा भर लिदो चाता पोता। हा। आणि आप केलागो म निकळो केलागो पंढरपुरे। शाबास। ई तार मोबाईल। हा। आणि ई तार इयरफोन। आणि ये देख केलाग तारी भेसी। वा। डोकरी विचार किदी, डोकरा जावच केलागो आव। बावच गो केलागो। डोकरा बावचो। हा। आणि आप केलागो आतरी भेसीरो गोबर मार लार लगाय केलागो डोकरा। लगाय डोकरा केलागो। अब आतरी भेसी चराणो, दररोज गोबर नाकणो। नाकणो। डोकरान जाय दिनी दसेक आंगेशी। हा। आणि डोकरी, अबे बाई मनक्यार भारी जिवाळा रच। भारी जिवाळा रच। हा। हा। बोलेन बोल दच। आणि लारती जल्दी नरम। आणि लारती भारी जल्दी एक किव करच। हा। आणि डोकरी लारती गाणं वटाय। डोकरी बी रंगेल। हा। आणि डोकरी गाणं वटाय। वटाय। काई की मालम? हा। ओ मेरे वा, वा। परदेसी जाना नहीं मुझे छोड़ के। येती मुझे छोड़ के। कारण येती भलो वेळो छेनी। हा। आपणे समाजेर माई, हा, जुनी रीते, हा, आणि जुनी वाते, हा, ए पर ध्यान रखाडा। हा। कारण भजन को खिसेर मोबाईल, कानेन इयरफोन, मोबाईलेम गाणं वाजरो दन दन दन। वा। कोण डोकरा को बेटा गाडी लेरो छी। हा। पण पगेन बेडी छ केलागो, एन समाळन चलाय। समाळन चलाय। पण आपण छिचारोन ध्यान देरे कोनती। हा। गाडी एकानी डोकरी जर की बेटा, हाटेम जर गो तो आरामेती गाडी बाजू बाजून लियाव। लियाव। हानू समजावचो। हा। पण छोरा काई कच, म तो यूं, यूं, यूं चला लावू छू। पण एक दन यूं, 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 कितना यूं हे जाय ना। कोनी काई? हा। अरे बुडो डोकरा कचरे वात सांभळ, केमेलच नी बुट्टी कहती है सच मगर सुनने वाला कौन? सुनने वाला कौन? हा। करतानी यूं यूं चलाईनीस। हा। काळ आणि वेळ फरतेच। वा। कारण भजने पर बाबू पोमा चव्हाण, ये हमार मामा सामती 11 रुपया। कोनी काई? वा। काळ आणि वेळ फरतेच। वा। कोनी काई? हा। काळ आणि वेळ हानू गोल फरतेच ये पृथ्वी। बरोबर। आणि दोई काई एक जाग आवगे। वा। वा दन मनक्या चलोगो। चलोगो। संपगो। हा। कोनी काई? वा। कारण ये काळ आणि वेळेर जाबडे मत सपडाव। हा। आणि ये माईती बचे सारू फक्त, हा, करा रे बापानो साधनहारीचे जनी करणीचे, हा, करू नका। हा। करतानी मनक्या, वा, भगवान आठवण करतो रे, आठवण करतो। एक दन मनक्या छोडन जावाळो छ। वा। कारण केपरी काळ मत, हा, भगवान तो बरोबर आचे मार्गेती ले जाय, आचे मार्गेती। ए भिया तारो मुंडो समाळ। ए ये सावधेती केरी मन मत बा। शब्देर बाण फुट जाय, बाण फुट जाय। घर कनेरो घेर उठ जाय, दादो उठ जाय। ए भिया तारो मुंडो समाळ। ए ये सावधेती केरी मन मत बा। घर कनेरो घर उठ जाय, दादो उठ जाय। हा, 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 हा। शब्देर बाण फुट जाय, नातो तुट जाय। हा। ये शब्देती केरी मन मत बाळ। वा, वा, वा। कोनी काई? हा। शब्देरो बाळ छूट जाय, तांडो फूट जाय। घर कनेरो घर रे उठ जाय, नातो टूट जाय। केशव प्रभात चव्हाण, हा, हमारा वामनेरो मासा, ओनूर सामती 51 रुपया देणगी बद्दल धन्यवाद। वा। करतानी, वा। ए भिया, वा, तार मुंडेन समाळ, मुंडेन। समाळ। करण, ए भिया। मत बोले सकेनी दुखेरो बोल। ए, बोलीच बोलतो हे मुरे अनमोल। ए साग काका तारो मुंडो समाळे। ये शब्देती केरी मन मत बाळे। शब्देरो बाळ छूट जाय, तांडो फूट जाय। घर कनेरो घर उठ जाय, तांडो टूट जाय। कारण ये मुंडेती केनी भला मत बोल। हा। बोली ऐसी बोलिए, कोई न कहे झूठ। जगह ऐसी देख कर बैठे तो कोई न कहे उठ। कोनी काई? वा, वा। अरे आज जागा देखन बेसो छो। वा। दुर्वा बाळ। हा। दुर्वा बाळ, हा, जेरी दी याडी। हा। दुर्वा बाळेरी दी याडी। दी याडी। हा। कोनी काई? वा। जेर बाप, वा, एक, हा, आणि याडी दी। दी। जेर नाम सुनीती आणि सुरुची। वा। दुर्वा बाळेरी याडी नाम। वा, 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 वा। सुनीती, हा, आणि सुरुची। वा। कोनी काई? हा। जेर नाम सुनीती र वरो दुर्वा र। वा। आणि जो सुरुची र, हा, वरो, हा, उत्तम नामेरो छोरा र। वा, वा। ए दी मासी याडी। वा। एक दन वात अशी वेगी। वा। कोनी काई? हा। वात अशी वेगी। कशी वेगी? धने केलो दुर्वा बाळेना बाप बेटो तो मैलेम जान बेसगो और घोड़ेम चढ़ेना। ओ भाई गो। देख लीधी मासी याडी बेटा। देख लीधी मासी याडी बेटा। देख लीधी मासी याडी बेटाना। अंगारेर जोत वेताणी आई धासताणी ना। ओ भाई गो। लात मारी मासी याडी। लात मारी याडी। जेर नाम उत्पादन नामेरो राजा र। हा। ओ राजा म्हणजे आप दोईरो एकच बाप न दी याडी। हा। पण सुनीतीरो बेटा दुर्वा बाळ, हा, आणि सुरुचीरो बेटा उत्तम। उत्तम। ए दी बेटा, हा, जेना वरोई बेटा बेटा वरो। हा। आणि येई बी आप बाप छ करन जान बेसगो। बेसगो रे। पण कधी कधी सोके सोकेरो जमेनी। जमेनी रा। कोनी काई? हा। सोके सोकेरो जमेनी। जमेनी। हा। पचवा जाग्या पर या। वा। मासी याडी दिटी दुर्वा बाळेना जातानी हात पकडन वटातानी लात मारन बाजू किदी ओन। वा। तोन यात जागा छेनी। तोन यात जागा छेनी। दुर्वा बाळ पडगो जमी वदन, दारोदार लागो रोयन। ओ भाई रो। रोतो रोतो बोल रो याडी रे। रोतो रोतो बोल रो याडी रे। धाटी आई वदन स्वतः याडी देखेन। पूछी दुर्वा बाळेन काई वेगो करन। ओ भाई रो। लात मारी मासी याडी। लात मारी याड मासी याडी। जना दुर्वा बाळ रोय लागो। शाबास। मासी याडी जेर नाम सुरुची रे। उ जातानी हात पकडन, ओन बाजू किदी जना उ विचारो, याडी, हा। मारो बाप छ के लागो, मन बेसेर अधिकार छेनी? हा। जना उलटो सवाल करीच काई करन लात मारते बरोबर, वा। छोरा जमी पर पडगो। वा। सारी डीले पर कुणी घलडागो, गोडो घलडागो। वा। जना वदन काई वेगो? वा। रोतो रोतो दुर्वा बाळ जारो ओर याडीर कन आणि याडी पूछी दुर्वा बाळेन। हे भगवान! काई वेगो केदार रोतो? काई वेगो केदार रोतो? बोले लागी रा याडी, बोले, बोले लागी। काई वेगो रा लाडका तोन काई। वो वेळे पर या किसन रामा चव्हाण, हमारा वामनेर बाप, ओनूर सामती 21 रुपया देणगी बद्दल धन्यवाद। वा। जना ऊ पडगो जको शेजारी डील लोई लेंगाण वेगो। वा। जना विचारी याडी, आज भी किती किती देखरेच हम। हा। एकांदी पेलबाई समजा स्वर्गवासी वेगी न ओर एकांद छिच्या पर विय। विय, विय। आणि आबेर माटी रेरे कोनी। हा। हमारी याडी भेने, हा। एक छोरा विय तो ऊपर दन काळच। काळ, काळ। बरोबर छ? हा। पण आबेर माटी घणे कलाकार वेगे। काई वेगे? एकांदीर बाई मर जाणो, हा। मरणो ना, हानु केरो कोनी। हा, एकांदीर बाई मन क्या मर जाणो? अन तोर काई मरणो? केरो छू र म। हा। तू तो उलटोच बोले छे। म्हणजे एकांदी बाई मन क्या डायरेक्ट मर जाणो, हानु केर गरज काई? एकांदी बाई मन क्या मरगी। हा। मरगी समजा। हा, पण एकांदी बाई मन क्या मर जाणो म्हणजे काई मजाक वात छ काई? लोक कुटिये तो हानु कोनी कुट। हानु कोनी केरो। हा। अब कधी कधी मरच नी। हा। जेती केरो छू। हा। आणि वर हमारा टांडेम ती माटीर बाई म्हणे मिले, तारा कस्तोडोच युट्यूब आहे, वाच चालू। आणि आशाचा वागडा, लिटरेस बाई कमत छे। हानु कोनी केरो मग। हा। वात कशी वेगी सुधाकर? कशी वेगी? एक दन मार घरेवाळीन जायेर सासरवाडी, म्हणजे मार गोर मायरे। कोनी, हाय वात पट्टी नी। हाय वात पट्टी। तेज वलटो जको वलटो, आज महाराज वलटो चालू रो थोडा। महाराज घरेवाळीन जायेर सासरवाडी तर ई कत घुसवतो। सांभळ ना तू। हा। मार घरेवाळीन जायेर मायरेन। हा। मायरेन। मायरेन। हा, मायरेन जायरो। हा। अन मन कियू। हा। मन कलागो बंगडी पेरेर छ कलागो। हा, बी। मन? बंगडी पेरेर छ। मार घरेवाळ केरी मन। हा। म्हणजे तार भाभी मन की। की, की। मन बंगडी पेरा दे कलागो। तू पेरा दे र। मग क्यो ना? हा। बंगडी पेरेर छी। हा। पण तू मायरेन जारी छी। हा, नी। तारी याडी बाप तोन बंगडी पेरावच नी। हा, तू ओतराज मागरो काई को। नानकीस बंगडी वात देखो तो। हा, हा। मग को ना? हा। ओवडी जावान जर वो न पेराय। हा। पण मग तो छूस। हा। पछ वोन मायरेन लेगो मग। लेगो। अब बाई जावणा सदेर गी। हा। कत? जायेर वेळा कत सदेर? अरे वर मायरेन गी। तारे कत? अब हानु करे। मार सासरवाडी मा। हा, हानु केदार। जायेर वेळा सदेर गी। चलेगी। आत काई कोनी बोलियो। आयेर वेळा पी नाही काई। अब वातच आहे नी बडा, जायेर वेळा सरळ गी काई कच। जाय, विषय दे। हा। तू उलट उलटच बोलायची। केलं, केलं। कोनी काई? हा। पछ? जायेर वेळा सदेर चलेगी, हा। हा, म जना ईज को तिलभर हुकलं तर विळभर हुकलं। हुकलं। हुक जावचू। हा। पछ एवढी दुर्वा बाळेर याडी आई। हा। आणि वोन पूछी। पूछी रे। अब एक एक माटी पे अब देखो तर। हा। अब एकान बाई जर पेलो छोरा छोड गी, हा। तो आवडा त्रास करायचा। हा। और आवडी तकलीफ छ। आवडी। बोलू काई भजन? बोल। बोलू? बोल ना। कोनी काई? हा। एक बेटा रा, हा। ओर याडी छोडन चले गे। आबई छ भक्कम, हनु कैक बेटा बेटा छ, छ, छ। बाप लार छ, हा। केरी एक बेटा, केरी दी बेटा, केरी तीन बेटा छ। छ, छ। कोनी काई? वा। एक दन बात अशी की, वा। याडी मरगी, हा। आणि 3 वर्षेर छोरान लार मेलदेन चले गी। वा। आणि माटी मिना छो मिना थांबो कोनी, दुसर बाई कर लायो। कर लायो रे। दुसर लायो तो आस लायो। हा। गीतांजलीच लायो। काई, काई, काई? गीतांजली। हा। गीतांजली लायो। मन वाटो गरुड पुराणच आहे काई केल ते। गीतांजली म्हणजे आबेर बाई रो। हा। ओन मया, दया, किव काई छे? छेनी रा। कोनी काई? आपला ते बापू। आणि दुसऱ्याचं? कार्ट। कार्ट। वा। कोनी काई? वा। अब एक बात अशी वेगळी, अब ये जमानेर बात केरो छु भेन म। केत, केत। स्वतःर पेटेर बाळेन मानेगडेर मा एकेन जमीप छोडीन एकेन झोळीम घालीन चली गी बाई। म्हणजे एकनाथ देवी आहे काही? बात आहे। बोकण्या पॉइंट समजान तू, वलटो वलटो का बोली? बात कु केरो तू? एकेन जमीन गाडी कचन एकेन? म्हणजे एक जको कळतार, हा। वंश। हानु केतो जो मन तू। मग, हा, वलटासाठी हमें कळजू केतो जो। एक नानक्या सोर, हा। 1 वर्षेरो, 1.5 वर्षेरो, हा। आणि एक पितार। हा, हानु कर। एकेन हेट न एक ऊंचो कतो अवघड झालो नाही पडा। अवघड छ बा। हा। अवघड छी। ऊच बाई, हा। साडीन झोळी घाल दिनी झाडेन। घालगी। झाडेन झोळी घाल दिनी। वा। हा। अब काय हो? तू काय कर रहा था? तू झोळी घाली ना, तू काय कर रहा था? अरे लोक दिटे जको वात केरो छु म। हा। झोळी घाल दिनी, वा। एक छोरान रोते रोते छोड दिनी, वा। एकेन झोळीम घाल दिनी, वा। आणि गाडी दुपट्टा बांधलेन चली गी रे। मुंडे ना? मुंडे। Sorry, sorry. हा, पलटो, पलटो। हा। मुंडेन दुपट्टा बांधलेन चली गी। कत गी वो? लावचो आपण धुंडेन मग। हा। बात कर रोज बडा। हा, मग ही कत गी तुका घेता नाही लोक। अरे काय मन मालम काय कत गी कत ना गी वो? मन मालम एक गी जको। सोपा आयडिया बकेरी आगन वो नाही, एवढी ले जाओ, ओवढी ले जाओ। कत गी, कत गी? चले गी, फरार वेगी। 7 वर्ष वेगे होटल फरी कोच। अब दियन छोडी बस 400, 500। हानु करी। भाई। हेडगा कसं दुसरं तरी हुशार बी आहे। कोणी काय? हा। हा? हा। कारण, हा। जमाना असोच। कसो? पण दुसऱ्यावर काही परवाच। हा। स्वतःर बालबच्चान छोड देता आणि सेवा भाया केवोच। हा। तमेन सामळेन कडी लागी, हा। पण सेवा भायार मुंडेर वात छ। बरोबर छ। सेवा भाया को? हा। माटी आंगान घासिया केलागो। आणि बाई लार भाटा घालत बेटे वा। खरी वात छ। सेवा भाया केचच आहे। मै रुवत। सवार बिजापुरेर कार्यक्रम तर झडपान लाईस तुम्हाला। हाय वात खरंच। हमार तांडे बोलत तीन बाई बापडी झडप तीन ले जाई माटी पडा। राजी कतेर वात घ्यायची। खरं वात छी। हा। हसरो पण मामा। हा। सेवा भाया केवोच। हा। माटी धासिया केलागो कटाळेती। हा। ए कलियुगेर माई। देख नी रा। धासन धासन तबेटन बाई वन छोडा कोनी जरा धाड तक जाय। सेवा भायार वात छ। ते जे बोल रोज खोट कोनी केरो, मरिया के मत ले जाओ। बोलतो कतरा फरक आहे। सती युगेमा 80,000 तांडरी एके माटी। द्वापर युगेमा। वा। कतरी हजार? 16,108। आणि वर लाडती आप लागोच कली। हा। एक एक झपारी कोणती आम लागरोच कलंक। करो विचार आम। हा। कोनी काही? हा। सेवा भाया कोचा। हा। झाड जर माटी चढगो। हा, तो हेटेती भाटा घाले। हेटेती भाटा मारी एक लाख हेटेती। हा। सेवा भायार मनेर वात छ। मग तो कुछ एक एक झाड चढो, पण गळा लेन चढतो। सरळ लटकत जाय। तरी माया छोडेवाळ छे। हा। ई कलीच बिया। वा, वा। आणि कलीर एक नानकीस पॉइंट के दुसरं पण। केरा। मन ध्यान आव जातो तू। हा। ज्यादा मालम छे। कली का केरेच आपण? हा। कली म्हणजे वात काय वेते? काय वेते? हाय पॉइंट पण पच क्यू भयो, दुरो बाळो। हा। कली म्हणजे वात कु हेगी? कु हेगी? केरो छुनी बस। केता मग सांभळे तयार छू महाराज। दम पकडतो जो। हा। एक राजा रा। हा। थांब रे। ये घालत गोळा पडा। आजची वात आहे मी। एक राजा रा। हा। अनु राजा, हा। एक एक गरीब मनक्यान प्लाट वेचो। वेचो रे। प्लाट आबच कोनी वकरी, जनाई वक्ती ती। बरोबर। प्लाट वेचो। हा। अब मन का रजिस्ट्री करन जर आपण प्लाट लेले मामा। वा, वा। उ केर प्लाट वेगी? आपण वेगी। लेवाळे वेगी। लेवाळे वेगी। वेगी, वेगी। उ गरीब प्लाट लेलो। हा। उ युग आहे तो सतयुग। वा। सतयुगेर बात केरो छू। हाव नी। आणि वो प्लाटेर माई तो मुळवा खोदो घर बांधे सर्व। शाबास। मुळवा खोदो। हा। पण वात कशी वेगी? का? खोद तू खोद तोन भांडा लागो। शाबास रे पटे। 3 फुटेर हेट। वा। ओन भांडा लागो। पण जमानो कुणसो होतो? सती। बोले तैसेची चाले. हाव। त्याचेच वंदावे पाऊले. वंदावे पाऊले. बोले एक चाले एक. त्याचे पाऊल नाही मूक. कोणी काही? ह्याला म्हणते कलियुग. आबेरो। हा। उ सतयुग र। हा। धर्मराजेर काळ र। वा, वा। उ राजा वन प्लाट दे दिनो। वा। उ मुळवा खोदो, 3 फुटेर एक भांडा लाभो। वा, वा। पण उ काई कीदो? का? माटी उठो। उठो। हातेम भांडा लीदो। लीदो। अन कत जारो? का? वो राजार गामे। शाबास। मामा, तोन लाभ होतो। खरो तारच वात कर। एंडो वन लाभ वेतो तो ओर घरेम तो पेंट नावडे वाळो रो कोनी, धोळो चोदरा काळा विन बेटे वाळो रो। काई भिया, तोन कधी भांडा लाभ होतो तो? ये धनलाल भिया, ये डेकोरेशन तो फूक दे वाळो रो। हा, नी? खरं काई? हा। बरोबर सुनवा मग। हा, मतेर वातेच, हास्य मजाक खूप करिया। हा। पण वाते ध्यानेम रेणो। पॉइंट रेणो, पॉइंट। सतयुगेर वात केरो छु। हा। पच? हा। हाते भांडा लेलो। हा। जग, जग, जग भांडा करो माते पाड मेलो। हा। चालो जारो रे। आता यारू मारो चालो जारो। माते पर भांडा, हा। पैदल जारो छो। पैदल। हा। आणि मुंडाक राजा उभो रो छो। वा। देख, देख। वात कवडी कमालेर छ। वा। ई गरीब भांडा लेन राजान देरो छ। देरो। म तार कनती प्लाट लीधो। लीधो। बरोबर? बरोबर। पण तार प्लाटच छ कलागो मार नाम। वा। एर माई जो ई भांडा निकळो छ। हा। ई मार प्लाट छे कला। छे कला। रजिस्ट्री छे ये। काई क्यो? हा। एर माई जो भांडा निकळो छ। हा। ई मार छेनी कला। छेनी। ई भांडा तार तुला। हा। अब राजा लेलेन चावाळ रनी? लेलेन चावाळ र। राजा ले रनी मामा? ले र। राजा काई कीधो? का? एकणा म तोन प्लाट दे दिनो। दे नाको। दे दिनो। वा। ये भांडा निकळेगा। हा। चाहे एर माई कवडाई हीरा निकळे। शाबास। ई माती लेणो वेनी। वा, येन कच सतयुग। येन कच सतयुग। हा। अब हानू सगळे। हा बा, हानूच काय महाराज? सुतो जबऱ्या वार नागरे भांडा खोदले जरा। मर बेटा परत। कोणी? सात आठ वेगे असे। अब हाई चालू छ। हा। अब येंदूर दोईर लढाई चाल री। वा। के ये गरीब व्यक्ती रन राजा। हा। पण ओवडीती धर्मराज चलो आवरो। वा, वा। केन लेन आवरो? हा। कृष्ण भगवान लेताणे। हा। कुण आरो? धर्मराज। वा। धर्मराज चलो आरो छ। हा। आणि ये दोई मुंडाली लढाई मारते जा रे। शाबास। बस वो कशे ना रे ते मालम छ? हा। हे जगेर माई कलागो। वा। लोक कशेच देखेन जावो। वा, वा। देखेन जावा। हा। ये एवढी ती दोई हन लढाई माररे, चाल कलागो भगवाने कन जावा न्याय करा। वा। ई केरोच भांडा तारो छ, ऊ केरोच भांडा तारो छ। शाबास। आणि वो ओवडी ती दोई चले आरे। हा, मारो शब्दच छेनी माई। बदल कर पडो तो देखा। देख रे। धर्म कृष्ण भगवान दोई भांडा आवरे। हा। आणि आवतो आवतो। वा। वाटे पर बांध मेले एक बाई। हा, बोला। छुटे सारू वरी चालरी घाई। वा, वा। वाटे पर बांध मेले एक बाई। छुटे सारू वरी चालरी घाई। वाटे पर बांध मेले एक बाई, छुटे सारू वरी चालरी घाई। ए वाटे पर बांध मेले एक बाई, छुटे सारू वरी चालरी घाई। वाटे पर बांध मेले एक बाई। छुटे सारू वरी चालरी घाई। छुटे सारू वर चालरी घाई। वा, वा। भगवान कना बांधो तो ना? हा। कई काळेर आंग। कई काळेर आंग। पण हानू कोनी बांधणार होतो? हा। जेर नाम छ कली। जेर नाम कली। वा। आणि ऊज मुद्देर वात केरोच तमेन। वा, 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 वा। कोनी काय? हा। तमेन आबेले कोई किये हिये, न किये हिये, तमेन मालम हिये, मार मामा वाच मेलो तो मालम छ। मालम छ। जेर नाम आज कलियुग चालू छ। वा। कलीच फक्त कलंक कोणती? लागोच कोणती? कलंक जर लागला, मायन भेरा बेटा भारी वेजा, यम वियच। हा। पण वो तर कलंकेर माई काईच रेवाळो छे। परलय हाळो छे, परलय। परलय। ई कलीम आवडा धोन धिंगाणो चालू छे। वा। पण जो कली नामेर बाईन भगवान को बांध मेलो तो? हा। लटा ती पाकड लटा ती बांध मेलो। जागे जागे भुवन मेरी नाक मेलो। भाई बोला। बांध मेलो तो जंगले माई, छुटे सारू वरी चालरी घाई। ए झाडे ती बांध मेलो एक बाई, छुटे सारू वरी चालरी घाई। आणि आज बी देखो याडी होतो। हा। मन एक वात को। हा। बाई मनक्या पर जत्रा श्रृंगार करिये। हा। ओतरा ज्यादा बी कम पडी। ज्यादा बी है महाराज। कमी, कमी। अबे लगस तम देखो, ये बाई पर खूब श्रृंगार है, अब येर ऊपर जमेनी, हानु केच काई कोई। कसेन की ये फांसी खान मर जाय लोक। काई रे, काले कळस चढो तो हमार टांडो छेनी छेनी 2-3 लाख ये बुडगो बिचारो। आज वो 3 लाख रे तो आज एक मंदिर निकळ जा। कोनी काई? उद्या हमार गामेर जमाई, मालम कुजला जमाई ना आपणे। पण वर केमेलेच। हा। 16 श्रृंगार, हा, आणि 32 अलंकार। अलंकार। ईस आज कोण चढाय तो? हा, आणि माटी मालम समाला? हमार गामेर माटी शेरी धोती पाटरी बिचारी। केरी तो डिलेप नवे कपडा रे। अन बाई बापडी तो एके मेकेन वळकारी कोनी। वो वात थोडी केरो, आता वात कोणस केरो, तू काम केरो? अलंकार। हमार मातेम अलंकार बराबर होत नी। 16 श्रृंगार। हा, 32 अलंकार। ईस आज कोण चढाय तो? मन मालम छे बा। इकनी हम, इकू मालम छे। हमें कसे मालम रे? उसे ते आधार छोडाचा। जना, हा, रामेन भेटे सारू कुण आरो तो? हनुमान। वा। बरोबर? हा। गरुड अन हनुमान युद्ध हुयो तो। हा। जना गरुड कोतो तो रामे सीता सगट राम दकाळू छू। पण अवतार तो कृष्ण। वा। बरोबर छे? बरोबर छे। वो तो राम बी छे, लक्ष्मण बी छे, कृष्ण छे। अन गरुड तो लेन चलो गो। चलो गो। हनुमान तो राम लक्ष्मण सीता दकाई छे। हा। न दकाई तो एकी चोटेम जना फेरना को तो आप सरपंच माणूस कला। हा। जना नारदेन भगवान कोतो धास। धास। सत्यभामा कन जो। हा। आणि तुरंत रुक्मी बणन आजो कला। शाबास। सीता। सीता बणन आजो। वा। जना गर्व आयो तो सत्यभामा। शाबास। वतच गर्वहरण होतो। आणि उ जना किती गवळ्यार छोरांनो मोल लुचू लागो। सारी गोकुळेरो सोनं संपक होतो। वा। भगवानेर मोल कोनी हो? यो कोण रे? कोनी काई? हा। उ सत्यभामा 16 श्रृंगार 32 अलंकार किदी। हा। तरी वर सीता कोनी म्हणतो। हा, हा। गर्व न करीचा। न करीचा। पण, वा, रुक्मिणा फक्त सडा नाकरी ती, सडा। वा, वा, वा। ती मूर्छित वेन पडगी तो सीता वेच नी के लागो। वा। रुक्मिणा कन गो नारद। हा। बाई, वेळ छे के लाग, धास। हा। आणि रामेरी इज्जत बचा, काई वेगो क लागो। हा। कोणी सीता येऊन ओम श्रीराम केन पदर फेरी। वा। सीता बणच। वा, वा। तमज सती छो। हा। तमज ऊ सीता छो, तमज अनुसया छो। महाराज, रांग बोले छो। अनुसया ई छे, सीता ई छे। सती, सती तो पतेल छे वो। सती हानुच काई? सांगो ना, सांगो ना। कोई सती छे, वो सांगो ना, सती तो मार घरेर की। मार घरेर छे। सती केन कसो को हीच कळो कोणतीच लोक ना। तार घरेवाळे नाम काई छे? सिर्फ सांगो ना। हा। सतीर कारण काईच महाराज? काई छे? मालक मरगो। मरगो। मालकेर आग्यारी रचाई चाय। फुडवो करम। हाव रे। वो कुकुई न लुवी चाय, न बगडी न फोडवी चाय, वो आग्यारी न कुदी चाय। वोन कस सती? रेगोनी काळ आबा आता कत लाय तू सती? पण तू आता का केरोची कती कती? वात केरो तुला रे। हा। कोनी? हा। ऊ सती। हा। हा। तू आबर केला वो आताच कला वो, रुक्मिणा आताच कला वो सीता। सीता अंतरी हनुमान म्हणून लाय रे, आव दुंड। हाव नी? अगर सीता फरार हुई तो होटावच काई? हो, रावणारच पतो लागेनी पडा। तो सीता कत लाभ? रावणारा सीता फरारचा। गीत बोली नी याडी तर। हा। एक गीत बोली तर। बोली, बोली। पेनार गीत मामा को। हा। कोनी? हा। ई मार भजन वे दे। हा। ईचा वडत्या। हा। वडत्या सगळ्यात। अरे, ये तो बोली ती काई तर। हा, हा। बेन तो वडत्या जो। हा। चिंगऱ्या कोण येतो? हे? ए, तू थांब। चिंगऱ्या तमज येते काय? कोण आहे? हा, कोण येतो? कोण येतो बता? हा, हा। हुशार लोक छे। हुशार। पेला गीत बोलिया। बोली ना। सतीर वात केरो छो। हा। सती कोच? हा। मालकेन शेराई, मालकेर सेवा कीधी। कीधी रे। जना सती बणी अनुसया। हा। जना सती बणी चांगो ना। हा, ही याडी बणगी रे सती आज। ही याडी सती। मालक लारे याडी आंग। मालकेर खांदे बाई जाणू वन कस सती। महाराजा सामना सवार से निकळो। हाव। एक न रही चाय, वागडा पुरे जीवती फिट करायची आहे। वातच आरी नी रे। हा। आम्ही कोनी केलो बा। मालकेर खांदेप जर बाई गी। कोण कच? सती आहे। सती। हा। बाईर आंग माटी होतो। बेन जा। हा। एक वात पूछू छू। हा। पूछ, पूछ। जे बाईर मालक मरगो। हा। जे बाईन मालक छ, हा, ओन काई कच? सौभाग्यवती। जेरो मरगो ओन? गंगा भागीरथी। बेन ठीक छ, बाई नानू के। हा। जे माटीर बाई, हा। जे माटीर बाई मरगी छ, हा, ओन काई के? वो हमार सारे दी तीन डोक डोकरा के रे, रंडवा कच गे। हाव रे, मग कोनी के डोक डोकरा के रे। काई के? हा, मग कोनी डबल केलावं। काई के? हा, वातच छे यू। अब काम चेंज करू ना। हा। कारण बाई आंगण्या जाणू सती वच। वा। बरोबर? बरोबर सर। कारण वो सेवा केली पती देवे। भाग्य लाभच महाराज। भाग्य लाभच। वा। हा, ओन एकदा संत प्रमाण दिलो। वा। पुण्याविन धन नाही। हा। पुण्याविन सुपुत्र नाही। सुपुत्र नाही। वा। पुण्याविन कांता नाही। कांता म्हणजे काई कळो? रांडरी येडो। कांता कळेनी म्हणा। गोरमाटी माईन बोकळो लागत येडा। म्हणजे एका कांता विया तो। कांता म्हणजे हानू छे यू। कांता वो आपणे कांता। गीत बोली आता पेनार डोकरी। हा। ही चोटलावाळी कळत होती। हा। दुसरी ये साडीवाळेन कळेनी। का कळेनी? साडीवाळेन कळेनी। साडीवाळेन बस मंगली तो कळी नी। हा? मंगली। हा, मंगली कळत। पण वो चोटलावाळीन कळी। कळी। गीत बोली पेना। हा। रामा मारो पती। राम मारो पती है। लखन देवरिया। रामेन पती कियो, पतीन राम कियो। हा। अन देवरेन लखन की। लखन की। कुण की? सीता की। सीता की। राम मारो पती है लखन देवरिया। हा। नजर चलेगी सोनी हरणा परिया, अन मन बसारन लेजो तारे रथे परिया। ई हाई याडी गीत गाई। ई चोटलावाळ। हा, ई चोटलावाळ गीत गाई। हा, ई चोटलावाळ। गीत गाई। अब साडीवाळीन मत केस। हा। आतेरी कोण? ओ आतेर कुलत नी। ओवडी चाल तू, बायपास। बायपास देख। आबेरी केरी, आतेरी कोण ओवडी? हा, ओवडी, ओवडी। हम लावा तरी कधी ते, एवढी केतो ओवडी केदाचा? ओवडी केदा एवढी। काय बदलाव रे चले। हा। आबेर गीत बदलाई। हा। ओन बदलाई लगेच। ओन चेंज किदी लगेच लगेच, xerox copy. Own change किदी हो। हा। काय की? हा। वो मालक्यान राम की, हा। अन देवरेन लखन की। लखन की रा। बरोबर? हा। अन वो हानू बोली। हा। आबेर वजन बोल रही थी। हा। तारा माथो दुखरोच काई बाबा? किम देखरो तू एवढी काय अंदाज? आबेर वजन सांभळो मग गीत, येच गीतेन बदला मिली। बदला मिली। काय की? हा। येंडो मारो पती, येंडो मारो पती, येंडो मारो पती है। हुसी देवरिया। हुसी देवरिया। हा। मुंडो बांधनाव। रोडे परिया। अन पण बसारन लेजो। हीरो होंडा परिया। कपडा बदल पाडी। हा। पण सती किमेती वी। किमेती वी यार। एनु तो कती कती कच पचलो। एनु गती छेनी। आणि एनु गिदे पती बी छेनी। कोनी? हा। अरे मालकेन देव मानियो। देव मानी रे। कारण वो सती हुई। हुई, सती हुई। मालक बी वसे कोनी? महाराज, मालकेन दोषच लगाव मत, मला कोनी वागडा। हा। भेना? हा। एक वात करा, वो बाई मनक्या जो, अब आपणे समाजेन ज्यादा घाले नी। काई? वो वडेर झाड़ेन गिरकी मारच। हा, मारे गिरकी। वड पौर्णिमा कचो। काई कच? वड पौर्णिमा। वड पौर्णिमा कचो। हा। बरोबर? हा। वो बाई मनक्या आरती लच, दोरा ले जावच, हळद कुकू लगान येडो मारच। मारच। काई केन येडो मारच? वो काई? मार मालकेर 100 वर्ष आयुष्य वेई चाय। हाजी। 2-3 वर्ष वरच खपी म चाय। आणि एक वात मांगायची आहो। हा। ये जन्मेम तो मळो तो मळो। हा। आजी मन सात जलम असो मालक मळी चाय। असोच वागडा मळी चाय। आणि एकांदर बेवडा वी आणि खूप त्रास देरो, ये तो बाई काई मांगी? वो काई? मांगे काई बाई मालक मळो नको। हा बाप, कधी कधी आपणे सामकी गुंडाळरेस। वडेर झाडे गुंडाळरेस। वो हानुकत गुंडाळस। हा। 17-18 दोरा एकनाथ गुंडाळदच न वडेर झाडेन किये। तो तो आठच गुंडाळी छू। ये ना एकी बारी गुंडाळ न वटावू तो मार नामच मत दुसरो पाड कशी। कोनी काई? हा। कारण बाईरो न माटेरो विश्वास रेणो रे। रेणो, रेणो। कोनी काई? हा। मासी याडी, हा, त्रास दिनी ती। हा, केना? हा। केना? केना? एक आपण वात काई केले ते चाहे। हा, सही। पण धर्मराज न वो कृष्ण भगवान दोई आरे ते। वाह। आणि आवतो आवतो वाटे पर। हा। धर्म लार लार छ, कृष्ण भगवान आगांग छ। आगांग छ। कृष्ण भगवान धेर दिटो। हा। पण नजर तेड करन बाजूती निकळगो। निकळगो। पण धर्म जेन कचू सत्यच मनक्या। हा। आणि एक वात ध्यान रखाडो। हा। धर्मराजे लारा, हा, जेदन जन्मो तो, वा, वदन यम कतरा वेतानी ओर सोबत वेतो। जन्मो तो नाती। उ जेदन जन्मो तो नी, हा, ओस दन ओर घरेम कतरा जन्मो तो। वा। आणि ओर सोबत वेतो। वा। कसे वास मालम? हा। एर तल्ली आवडी जर चूक वेगी, खोटो वेगो। हा। वदन म एन वटालून एरो धर्मेरो भंग करू। वा। वदन। वा। ओर सोबतेन ओर कतरा। वा, वा। तमेन न मालम ये तो मालम करलो ये वाते, कोनी काई? हा। अब हम कने कने वाचा जरा मळ जाव। हा। वाचेवाळ्यान जरूर मळच। मळच। भोकीत विद्या खोदीत पाणी। हा। वाचेरो नाद रेणू मनक्यान। बरोबर छ। अरे, हा, 1.5 घंटा टाइम पास करन पिक्चर देखाचा आपण। वा। पण एकान पन्ना वतलान वाचानी। हा। हा? हा। पेपरेम कुणसी आची बातमी वाचानी। वाचानी। हम टिकटाकेम दन घाल रे छा। हा। हम पबजीम दन घाल रे छा। घाल देने। 3-3 घंटा हम वेस्ट चले जा रे छा। हा। जाधव साहेब, ये वाते वाचणू। वाचणू। कोनी काई? हा। वाचेती ज्ञान मळच। हा। जना, हा, धर्मराज लार लार। वा। आणि वो आंगा। आंगा। ओर सोबत कतरा र गुपित रूपेर माई। वा। केम र? हा। गुपित रूपेर माई। कतरा दिखाव पण यम दिखाव कोनी। यम दिखाव कोनी। वा। कतरा दिखाव? हा। यम छेनी। लोक पकड लिया तो। मग धर्मराज जारो, हा, कृष्ण चलो गो, वो तो लढाई मारते आरे दोई है। वा। आणि ही आंगेशी चलो गो, ही लारा जको बाईन देख लिदो। अरे बाप रे, केलागो मारे युगेम, हा, मारे काळेम, मारे राजधानीम। वा, वा। आवडी तकलीफ बाईन। शाबास। धर्मेन वात सनी कोनी। ही कोनी। उ धर्म। हा। धन केलू धर्मराजेन कृष्ण भगवान चले आंग वदन। बोल भाई बोल। देख लिदो केली ना मेरी बाई रे। देख लिदो केली ना मेरी बाई रे। सातारी विचार किदो मनेन बोले लागो केली ना मेर बाई ना। बोल भाई बोल। काई कारणेती कुंडलान बांधो हात तोरण येरो के देस केलागो कारण मना। बोल, बोल, बोल। बाई की, हा, तोन पूछू। हा। वचन दे दे, दे दे तुम्हारे। वचन दे दे तुम्हारे। वो बाई केरी छ। हा। देख। देख। म काई छू, कुण छू बादे। बादे। मन हात बी लगायर छे। छे रे, आंग वचन। तोन सेवाते पूछू पण आंगण्या वचन। वा। रघुरीत, हा, रघुराम रीत सदा चली आई, जान जाए मगर शान न जाए। वचन न जाए। हा। ई रीत रांगण्या। वा। केद तू फटको काय? यशोदाबाई गोविंद पवार, ओर सामती 21 रुपया। पूजा भारत चव्हाण 21 रुपया। शंकर नागुलवार 21 रुपया देणगी बद्दल धन्यवाद। जना ऊ वचन मांगी। काई? मन क लागो। वा। हात लगाईन जरा वचन दे। वा। पच काई क्यो मालम? हा। मन हात लगाईन जरा वचन दे क राजा को। वा। कोण, धर्मराज केरो छ। वा। क लागो तार काई वचन छ क। हा। जना, हा। देख क लागो तू वचन दे दिनो छी। हा। मन क लागो, हा। हात लगायो। हा। म अगर एकना छुटगी तो डबल बंधावाळ छी। छेनी। जर तार माई ताकद विय, हा। तो मन ढील करे। करे। वदन कीचू। हाव नी। वन आवळ मेलो तो भगवान। बरोबर। आणि आज बी बाई मनक्यान देखो तम, हा। टांगेन सटकी जागेर जत किलीपे छ। किलीपे। अतरा भलो सणगार रेर बाद बी पेनार काळेम लोको डोकरी सासू, हा। चार पाली जार इंदूर छातीप मेलती ती बस। उदय। क्या तू रे? तू उलटो समजलीस। हा, हा। ये बोडीऊ रे। हानू को तू। बोडीऊ रे। हा। उंदूर पिसे सारू उंदूर छातीप रकाडू। हा। म्हणजे बाई मनक्या आवरेनी कस। आवरेनी, आवरेनी। तम देखो आज बी। हा। 100 माटी मुंबई जाय तर सारी इंडिया फरन डिगरावस। महाराज लाल सोरा टाटरोस। आबाला आयसन टाटरोस केत नो काई तू? आधो घंटा वेगो। विश्वासन खूप ध्यान रहता। शिवबाई उमेश राठोड, रेवाळ रोडगुडा। ये हमारी याडी सामुती 21 रुपया। देखो, 100 मनक्या मुंबई जाय, एक मिनार मोर्चाम लढाई वेनी, भांडण वेनी, एकमेकांती मदत करन, पिसा लेन, खा पीन डिगरा। हा। आणि फक्त तम 10 बाई एकांदी निदाणे जाय तो खेती। हा। जावणा टकाटक जावो छो। पण आयेर वेळा खरा पुडी एकेन एक देती, खाती, पीती जावो छो। हा। परबाती। परबाती। आणि सांज आयेर आयेर वेळा काई? 10 मीटरे बी एक, हा। 15 मीटरे बी एक, हा। एक वो आळीती फर जाय, हा। एक ये आळीती फर जाय, काई वेजाचं काई। काई टाट्या काट खा जावतो काई? पिचू गोड। लारेर दन म्हणून देखलो तर। हा। वो दुसरे कल्याण पुडी छोडस। हा। कारण बाई मनक्यार पेटेम वात एक रही। आणि वात कनाती रही नी, ही कुछ होते नाही। मत रे जाय द। कारण भक्कम बातच केसरी की। वा। पण जब धर्मराज वो बाईन के लागो, ठीक छ, वा। तू का, हा। वचन दे दिनो, हा। कृष्ण भगवान आंग निकळो पण धर्मराज ओन छोडेल लागो। लागो। पण हानो उलटो करन येनी ती बांध मेलो। वा। भगवान। ओन आस बांध मेलो तो की फक्त ओर आखिर बापणीच फरी छ। हा। ये आखिर बापणी पण दुनिया नाथरी ती आंगड्या। उदे। पण ये लट्टा जना ढिलो किदो। किदो। ये येनी लट्टा छोड दिनो। उदे। आणि कृष्ण भगवान देख लिदो। देख लिदो। दादा। हरी मारो दादा। भगवान दिटो एवढी ती येनी लट्टा ढिले छोडेरो। वा। आणि भगवानेर नजर पडेरो। एकच वेगी। अरे, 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 धर्मराज! हा। ई काई कररोच के लागो तू? काई कररो? भगवान तू बोल मत के लागो, मन आंगड्या पायी छोडे। छोडे द। ए वेंडो, हा। तोन मालम छ काई? हा। ई कुण छ? कुण छ? ई कुण छ? कुण छ? अरे, अरे, थांब, थांब, का वत लगेच बाहेर येनी लट्टा ढिले कर नाको। पूर्ण कोनी ना? हा, हा। पूर्ण कोनी? हा, हा। फक्त एकच गाठ छोडो। उदे। धर्मराज। हा। बांध, बांध के ते बरोबर बाई के लाग देख। तू सत्य राजा छी। म तोन आंगच कीचू तार जबान जामीन के लाग। वा। मग डबल बनावळ छी। बनावळ छे नी। वदनेती, हा। उ ढीलच वेती छ। उदे। पूर्ण जेदन खुल वेजाय नी भिया। हा। हा। पूर्ण जेदन खुल वेजाय नी, हा। वदन परलय हेवाळो छ। वा, वा। कारण टाइमेर बंधन, आताच म मार भजनेन थांबू छू। वेगी जे सेवार माई, चुकबुल वेगी तमार कन क्षमा मांगू छू, कार्यक्रम पूर्ण विराम। जय सेवालाल, जय सेवालाल।